लोकमहेश्वरं लोकाध्यक्षं तु वन्नित्यं सर्वदुःखातिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं तवैरर्चिन्नर सदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्मा परमं यः परायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां स मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययपिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् स प्रलयं यन्ति पुनरेव युगाक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णुर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहम् यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ॐ विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत् प्रभो भूतकृद् भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमा गतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहवपुः श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुरे भूतादिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्या पुष्कराक्षो महासन अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेशः पद्मनाभो मरप्रभो विश्वकर्मा मनुस्तोष्टाथवेष्टस्थविरो ध्रुव आग्राह्य शाश्वतः कृष्णो लोहिताक्ष प्रतर्दन प्रभुतस्त्रीककुबधाम पवित्रं मङ्गलं परम् ईशानः प्राणदः प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापति हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदन ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमाक्रम अनुत्तमो दुराधर्ष कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेशा शरणं शर्म विश्वरेता प्रजाभव अह संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शन अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धि सर्वादिरच्युत वृषाकपिरमे आत्मा सर्वयोगविनिश्रितः वसुर्वासुमना सत्य समात्मा संमिता समः अमोघा पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृते रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनि शुचिस्रवा अमृता शाश्वता स्थाणुरे वरारोह महातपः सर्वगः सर्वविद्भानुरे विश्वक्सेनो जनार्दन वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित् कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहा चतुर्द्रष्ट चतुर्भुजा भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु उपेन्द्रो वामनः प्रांशुरमोघः शुचिरुर्जितः अतीन्द्रसंग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबल महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युति अनिर्देशपु श्रीमान् मे आत्मा महादृदृक् महेश्वासो महीभरता श्रीनिवास सतां गतिः अनिरुद्ध सुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पति मरीचिरिदमनो हंस सुपर्णो भुजगोत्तम हिरण्यनाभ सुतपा पद्मनाभ प्रजापति
अमृत्यु सर्वदृक्सिंह सन्दाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्षणा शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्य पराक्रम निमिषो अनिमिषास्त्रग्वी वाचस्पतिरुदारधि आग्रणिरे ग्रामणिः श्रीमान् न्यायो नेता समीरण सहस्रमूर्धावी सात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृतः सम्प्रमर्दन अहा संवर्तको वह्निरनीलो धरणीधर सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वभुग विभु सत्कर्ता सत्कृतः साधुरे जन्युर्नारायणो नर असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्छुचि सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धि साधन वृषाहि वृषभो विष्णुरे वृषपर्वा वृषोदर वरधनो वर्धमानः विविक्त श्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसु नैकरूपो बृहद्रूप शिपिविष्ट प्रकाशन ओजस्तेजो द्युतिधरः प्रकाशात्मा प्रतापना हृदस्पष्टाक्षरो मन्त्र संद्रांशुर्भास्कर द्युति अमृतां सुद्भवो भानुः ससबिन्दुः सुरेशुर औषधं जगतः सेतुः सत्यधर्म पराक्रम भूतभव्यभवन्नाथ पवनः पावनो नलः कामः कामकृतकान्त कामप्रद प्रभो युगादिकृद्युगावरतो नैकमायो महासन अदृश्यो व्यक्तरूपस्थ सहस्रजितनन्तजिते इष्टो विशिष्टशिष्टेष्ट शिखण्डी नहुसो वृषा क्रोधः क्रोधकृतिकर्ता विश्वबाहुर्महीधर अच्युत प्रथित प्राण प्राणदो वासवानुज अपां निधिरधिष्ठानमप्रमत्त प्रतिष्ठितः कन्दकन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहन वासुदेवो बृहद्भानुः राधिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारशूरशौरिर्जनेश्वरः अनुकूलसतावर्तः पद्मनिवेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरवृद् महर्धिरिद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलः शरभो भीमा समयज्ञो हविर्हरि सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवानमितासनः उद्भवाक्षो मणो देव श्रीगर्भ परमेश्वर करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवा पररधि परमस्पष्ट तुष्टपुष्ट सुवेक्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमा वैकुण्ठ पुरुषः प्राण प्राणद प्रणव पृथु हिरण्यगर्भशत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्टि परिग्रह उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणो प्रमाणं बीजमव्ययम् अर्थो महाकोशो महाभोगो महाधन अनिर्भिन्नथविष्टो भुरे धर्मयूपो महामख नक्षत्रनेमिर्नक्षत्री क्षम समीहन यज्ञयुज्यो महेजश्च क्रतुः सत्रं सतां गति सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सुव्रता सुमुखा सूक्ष्म सुघोषा सुखदा सुहृदे मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः
स्वापनाशुभसो व्यापी नैकात्मा नैककर्मकृते वत्सरो वत्सलो वत्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकृत् धर्मी सदसाक्षरमक्षरम् अभिज्ञाता सहस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गवस्तिनेमि सत्त्वस्था सिंहो भूतमहेश्वरा आदिदेवो महादेवो देवेशो देवभृतिगुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीराभूतवृतभोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमपोमृतपः सोमा पुरुजितपुरुषोत्तमः विनयो जय सत्यसन्धो दासार्ह सात्वताम्पति जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमा आम्भो निधिरनन्तात्मा महोदधिशयुन्तकः अजो महारसाभाव्यो जितामित्रप्रमोदना आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मा त्रिविक्रमा महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपति त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृते महावराहो गोविन्द सुसेना कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तशक्रगदाधरः वेदासाङ्गजितः कृष्णो दृढः शङ्करशणो सुतः वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् भगः नन्दी वनमाली हलायुधा आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वा खण्डपरशुरे दारुणो द्रविणप्रदः दिवि स्त्री सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामा सामगः सामा निर्वाणं भेषजं विसगे संन्यासकृत्समः शान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभाङ्ग शान्तिदस्रष्टा कुमुदा कुबलेशया गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रिया अनिवर्ति निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकृत् शिवः श्रीवत्सवक्षा श्रीवास श्रीपति श्रीमताम्बरः श्रीध श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधरः श्रीकरः श्रेया श्रीमान् लोकत्रयाश्रयः सोक्षशृङ्गसतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिच्छिन्न संशयः उदीर्णा सर्वतः चक्षुरनीशा शाश्वतः स्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिस्मानरचितः कुम्भो विशोधात्मा विशोधना अनिरुद्धो प्रतिरथः प्रद्युम्नो मितविक्रमा कालनेमिनिः वीरः शौरिशूरजनेश्वरः कामजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवः केशिहा हरि कामदेवः कामपाल कामिकान्तः कृतागमः अनिर्देश्य वपुर्विष्णुर्वीरो नन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद् ब्रह्मा ब्रह्मा विवर्धना ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रिया महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहवे ताभ्यस्तव प्रियस्तोत्रं स्तुतितोतारणप्रियः पूर्णपूरयिता पुण्यकीर्तिरनामया मनोजवस्तिरिथकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्भूति सत्परायणः शूरसेनो यदो श्रेष्ठः सन्निवास श्रूयामुनः भूतावासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः
दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथा पराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकामूर्तिरव्यक्ता शतमूर्तिशताननः एकोनैकः सबः कः किं यत्तत् पदमनुत्तमम् लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सला सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गचन्दनाङ्गदी वीरः विषमः शून्यो धृता शिरचलाचला अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृगे सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधर तेजो विशोदुतिधरः सर्वशस्त्रभृताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्याघ्रो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्ति चतुर्बाहो चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भाव चतुर्वेदविदेकपात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरतिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारङ्ग सुतन्तुस्तन्तुवर्धन इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवः सुन्दरः सुन्दो रत्ननाभः सुलोचन अर्को वाजसनः शृङ्गी जयन्त सर्वविजयी सुवर्णबिन्दुराक्षोभ्यः सर्वभागीश्वरेश्वर महारथो महागर्तो महाभूतो महानिधि कुमुदः कुन्दरः कुन्द परजन्य पावनो नील अमृतां सुमृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभा सुव्रत सिद्ध शत्रुजित् शत्रुतापना न्याग्रोधोदुम्बर स्वत्थ साणुरान्ध्रनिषूदन सहसाचिः सप्तजिह्वा सप्तैधा सप्तवाहन अमूर्तिरनघोचिन्त्यो भयकृद्भयनाशन अणुर्बृहत् कृशस्थूलो गुणभिन्निर्गुणो महान् आधृता स्वधृता स्वास्य प्राग्वंशो वंशवर्धन भारवृत्तिकथितो योगी योगी स सर्वकामदः आश्रमश्रमणक्षाम सुपर्णो वायुवाहन धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता अपराजित सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियार्होः प्रियकृत्प्रीतिवर्धन विहाय सगतिर्ज्योतिर्सुरुचिर्हुतभुग्विभो रविर्विरोचनः सूर्या सविता रविलोचन अनन्तो हुतभुग्भोक्ता सुखदो नैकजोग्रज अनिर्विण्ण सदा महर्षि लोकादेष्टानमद्भुतः सनातनः तमः कपिल कपिराप्ययः स्वस्तिदा स्वस्तिकृ स्वस्ति स्वस्ति भोक् स्वस्ति दक्षिणा रौद्रा कुण्डली चक्री विक्रम्योर्जितशासना शब्दातिग शब्दसः शिशिर सर्वरीकरः आकुरापेशलो दक्षो दक्षिणक्षमिणाम्बर विद्वत्तमो वीतभय पुण्यश्रवणकीर्तन उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशन वीरः रक्षणः सन्तो जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपो अनन्तश्रीर्जितमन्युर्भयापः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्याधिशो दिशः अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रम आधार निलयो धाता पुष्पहास प्रजागरः ऊर्ध्वगः सत्पथाचारः प्राणदः प्रणवपण
प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवन तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यु जरातिगः पुरुवस्वस्तरोस्तार सविता प्रपितामह यज्ञो यज्ञपतिरेयज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहन यज्ञभृदे यज्ञकृदे यज्ञी यज्ञभोग यज्ञसाधन यज्ञान्तकृदे यज्ञगुह्य मन्नमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखान सामगायनः देवकी नन्दनः स्रष्टा क्षितिश पापनाशनः शङ्खभृन्नन्दकी चक्री सार्ङ्गधन्वा गदाधर रथाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रहरणायुध ॐ नमः इतीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मना नाम्नां सहस्रं दिव्यानामशेषेण प्रकीर्तितं ययीदं शृणुयान्नित्यं यस्यापि परिकीर्तयते नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सोमूत्रेह च मानवः वेदान्तगो ब्राह्मणस्य क्षत्रियो विजयी भवेत् वैश्यो धनसमृद्धस्य शूद्रसुखमवाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानुवाप्नुयात् कामी प्रजार्थी प्राप्नुयात् प्रजां भक्तिमान्य सदोत्थाय शुचिस्तद्गतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयते यशः प्राप्नोति विपुलं ज्ञातिप्राधान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयप्राप्नोत्यनुत्तमम् न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यरोगो दुतिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्तो मुच्यते रोगात् बद्धमुच्येत बन्धनात् भयान्मुच्येत भीतस्तु मुच्येतापन्नापदः दुर्गाणि याति तरत्यासु पुरुषः पुरुषोत्तमम् तुवन्नाम शास्त्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा याति ब्रह्म सनातनं न वासुदेवभक्तानामाशुभं विद्यते क्वचिदे जन्म मृत्युजरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमधीयान श्रद्धा भक्ति समन्वितः युज्येतात्मसुखं शान्ति श्रीधृति स्मृतिकीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौसचन्द्रार्कनक्षत्राखं दिशो भूर्महोदरी वासुदेवस्य वीर्येण विधृतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सयक्षोरगराक्षसं जगति वशे वर्ततेदं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्तं तेजो बलं धृति वासुदेवात्मकान्याहुः क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमनमाचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देवा महाभूतानि धातवः जङ्गमा जङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवम् योगो ज्ञानं तथा साङ्ख्यं विद्या शिल्पादिकर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानमेतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुगाव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं पठेद्यैक्षित पुरुषः श्रेयप्राप्तुं सुखानि च
विश्वेश्वरमजं देवं जगतः प्रभवाप्ययम् भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम् भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवम्। ॐ तत्सदिति श्रीमहाभारते शतसहस्रायां संहितायां वैयासिक्यामानुशासनिके पर्वणि भीष्मयुधिष्ठिरसंवादे श्रीविष्णुर्दिव्यसहस्रनामस्तोत्रम्। हरि ओम तत्सद हरि ओम तत्सद हरि ओम तत्सदे। हरे कृष्ण। म आचार्य सुश्री गार्गी भारद्वाज यो दिव्य लाइभमा हजुरहरू सबैले मेरो विष्णु सहस्रनाम पाठ श्रवण गर्नुहोस्। जति जोडिनु भएको छ सब्सक्राइब गरिदिनु होला, एक लाइक गर्नुहोला, कमेन्ट गर्नुहोला, सेयर गर्दै जानुहोला। र 2 अध्याय गीता पाठ श्रवण गरौँ। त्यसपछि सन्ध्या वन्दन। हिजो 2 र 3 अथ श्रीमद्भगवद् गीता अथ चतुर्थो अध्याय। श्रीभगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान् मनवे प्राह मनुरीक्षा कवे ब्रवीते एवं परम्परा प्राप्तमिमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगो नष्टपरन्तपः स एवायं मया तेद्य योगः प्रोक्तः पुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं हेतदुत्तमम्। अर्जुनोवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयं त्वमादौ प्रोक्तवानिति। श्रीभगवानुवाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुनः तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तपः अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि शनैः प्रकृतिं स्वामधिष्ठाय सम्भवाय सम्भवाम्यात्ममायया यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे जन्म कर्म च मे दिव्यमेवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्ता देहं पुनर्जन्म नैति मामेति स्वरेजुना वीतरागभयक्रोधा मनमया मामुपाश्रिता बहवो ज्ञानतपसा पूता मद्भावमागतः यथा मां प्रपद्यन्ते तां तथैव भजाम्यहम् मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वशः काङ्क्षन्तः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवतः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्मविभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम् न मां कर्माणि लिप्यन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुवे कुरु कर्मैव तस्मात् तं पूर्वै पूर्वतरं कृतं किं कर्म किमकर्मेति कवयोऽप्यत्र मोहिता तत्ते कर्म प्रवक्ष्यामि यज्ञत्वा मोक्षसे शुभाते कर्मणा ह्यपि बोद्धव्यं बोद्धव्यं स विकर्मणा अकर्मणः स बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः कर्मण्या कर्मया पश्येद् कर्मणि स कर्मयः स बुद्धिमान् मनुष्येषु स युक्तः कृत्स्नकर्मकृते यस्य सर्वे समारम्भा कामसङ्कल्पवर्जितः ज्ञानाग्निदग्धकर्माणं तमाहुः पण्डितं बुधा त्यक्ता कर्मफलासङ्गं नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किञ्चित् करोति स निराशीर्यतचित्तात्मा त्यक्तः सर्वपरिग्रहः शारीरं केवलं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषं यदृच्छालाभसन्तुष्टो द्वन्द्वतीतो विमत्सरः समसिद्धावसिद्धौ स कृत्वापि न निबध्यते गतसङ्गस्य मुक्तस्य ज्ञानवस्थितचेतसः यज्ञाया सरता कर्म समग्रं प्रविलीयते
ब्रह्मार्पणं ब्रह्महविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्मसमाधिना दैवमेवापरे यज्ञं योगिना पर्युपासते ब्रह्मज्ञावपरे यज्ञं यज्ञनैवोपजुह्यति श्रोत्रादीनीन्द्रियाण्यन्ये संयमाग्निषु जुह्यति शब्दादीनि विषयानन्य इन्द्रियाग्निषु जुह्यति सर्वाणीन्द्रियकर्माणि प्राणकर्माणि चापरे आत्मसंयमयोगाग्नौ जुह्यति ज्ञानदीपिते द्रव्ययज्ञास्तपोयज्ञास्योगयज्ञास्तथा परे स्वाध्यायज्ञानयज्ञश्च यतयः संसितव्रतः अपाने जुह्यति प्राणं प्राणे अपाने जुह्यति प्राणं प्राणे पानं तथा परेः प्राणपानगतिरुद्ध्वा प्राणायामपरायणः अपरे नियताहार प्राणं प्राणेषु जुह्यति सर्वेप्येते यज्ञविदो यज्ञक्षपितकल्मषः यज्ञसृष्टः सनमृतभुजो